मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। आग लगा दे इसे ढूंढ के। किसे नै न्यू चिंता नहीं, अक डांगरां का जाडे में जोड़ा होण लाग रह्या है। फूक द्यूं मैं चूल्हा में दे कै नै, हरामजादी नै। एक काम की कहूँ, वो भी ना बलसर करे। क्यां तै भट भट बाजै, के चक्कर सै तेरा? मेरा के चक्कर हो था बेबे? सांझ नै गई थी, ना तो उन ठाणां में सूखा बिछा राख्या, ना गोबर टाल राख्या, बाल्टी तै पाणी प्याया होगा, वा बाल्टी ठाणां में पड़ी है। वो काटड़ा है, वो कती इतना सा बांध राख्या, वो खुला के नै, अर चूंगी अपणी माँ नै, इब हांडो सारा दिन दूध बेसर। फिर इब न्यू बांधण तै के हो जागा? जब तन्नै न्यू बेरा वा कोन्या किसे कर्म की, तो अपणा काम आप संभाल्या कर। अर मैं तो न्यू कहूँ, उसनै राख क्यों रही है तू? के करूँ तै? काढ दे, टोपियां बगाण तै के मना होवै, न्यू टोपियां बगा नै इस ढाळ उसनै बगा इस घर तै बाहर। क्यूकर बगा द्यूं? क्यूकर क्यों ना बगा दे? मेरा भी जी करे है अक मैं आऊं, मेरा भतीजा होवै, बुआ बुआ करे मेरे ती। या तो किसे खाने में भी कोन्या, ना तो या घर का ए कर सकती के मैं, हैं, अर ना या बाळक दे सकती। तू न्यू बता दे, मन्नै के करणा है, क्योंकि काढण तो छोरा कोनी देवै। काढण क्यों ना देवै माँ, इन्नै काढ समझा बुझा के, अर दूसरी बहू ल्यावांगे, आंधी ए छोरा हो जागा, तू दादी बण जागी अर मैं बुआ। ए मेरा छोरा ना तो छोरी ए हो जाओ, पर किमे तो हो जाओ, हैं? इसका भरोसा तो बेबे मन्नै लागता नहीं, अक मैं कदे दादी बण पाऊंगी। अर काढूं तो किस बहाने तै, कोई बहाना भी तो हो। इब राजी राजी बोल के चली जागी के? राजी राजी बोल के गाड़ रही है। एक बात बता, राजी राजी बोल के क्यों चली जागी? तन्नै अवगुण रहे इसमें, या किसे कर्म की कोनी, कोई काम ढंग तै करती ना, हैं? हमारे परिवार नै वंश या दे सकती ना, छोटा बहाना है के? छोटा तो कोन्या। फिर? पर बेबे, वो छोरा समझेगा जब बात बनेगी। इब ऊपर तै होके मैं क्यूकर ताड़ द्यूं? तो ना तो मैं तो ये बैग मारूं उसका गाल में बगा के। हाँ, तो समझा छोरे नै, उसनै नहीं अपणा वंश आगे बढ़ाणा? बेबे, छोरे नै दिखा ना तो छोरा इब तई किमे कर दे है, ठीक है। और मेरे ती बार बार में कहण की कोई जरूरत कोन्या। किसे नै जाणा हो लिकड़ो, किसे नै आणा हो तो बड़ो, बस। या बड़ी बात कही तन्नै, घेर में जा के आऊं, मैं संगवा के आऊं डांगरां। कर आ इब, इसी जाण आली। वो तो मेरे ती सुणावै है, जिस ती सुणाणी चाहिए तो उसकी गेल्या गढ़ लिया करे। मन्नै टेम ना सै इतना। ना टेम है तो अपणी इसी तिसी कराओ तू भी। सारे ऊपर का हो लिए तमे, दाब साब खत्म हो रही है। के सुणन लाग रहा ऊपर खड़ा खड़ा? इब तो समझाण में भी कोई कसर ना छोड़ी होगी तन्नै। अरे फिर तन्नै थोड़ी ना कहे हैं, ये तो आपस में बात कर रही हैं। बात तो आपस में करण लाग रही हैं, पर किसके बारे में के बात करण लाग रही हैं, वे कोन्या सुणती तन्नै। मान ले मेरी बात, भतेरी हो ली इब तो। रीना, तेरी बात मानण की कोन्या। अरे या बात तेरे समझ में क्यों नहीं आ रही? ठीक ना आ रही मेरे, भतेरी हो ली। मेरे पे कोनी ये ताने सुणे जांते रोज की रोज। ठीक सै, आगे भी ये बात, मेरे पाछे ते भी ये बात। अरे इंसान होंगी मैं, मेरे भी दर्द होता होगा। बहुत हो ली, बस इब कर ले दूसरा ब्याह। तू पागल है के? तू उस दिन खुश हो जाएगा के, जिस दिन मेरे घर ते धक्के मार के काढ देंगी? देख, तू रो मन्या। अर जब मन्नै यो काम कर भी लिया, इस तै गाम तै, राम तै, समाज तै मैं के जवाब दूंगा? अर थारे घर के? बोली बात नहीं करया करते। यो गाम राम अर यो समाज, यो किमे आड़े खाण नै ना दे के जाता हमनै। अर घर के तो बात मैं करूंगी ना, मैं ल्याऊंगी मेरी बेबे नै झोली करके नै, के मेरा दुख, मेरी मजबूरी, मेरी तकलीफ मेरे घरक्यां नै कोनी दिखती के? देख, तेरी तकलीफ मन्नै भी दिखे है, पर एक म्यान में दो तलवार ना तो आज तई रही है, ना आगे रहे। मैं न्यू कहूँ, देख, म्हारी दोनों बाहणां का ना आपस में हेज प्रेम बहुत घणा है, वा मेरे दुख नै समझेगी। अरे इसी कोई बात कोनी, सौतन बणा के थोड़ी लेके आऊँ इस घर में, अपणी छोटी बाहण नै मांग के ल्याऊँ, अपणी बंस बेल चाल जाएगी, मन्नै भी कोई माँ कहण आला आ जाएगा। यो सब किमे तन्नै सोचण में ठीक लागे है, असल जिंदगी में ऐसा कुछ ना होता। होवे, बहुत सारी जगह देखी है मन्नै, अर ये गलत कोनी कहंदे, गलत तू है। भतेरी हो ली, मैं तेरी ना मानूं, तन्नै मेरी माननी पड़ेगी, ना तो मैं किमे खा पी के मर जांगी, ले बता दी है। मर लिया गन है, कड़ कड़ टोह के ल्याऊं तन्नै। हाँ? कर दी मेरी खराब माटी तन्नै। मर, हाँ? वो बाबू, मेरे गेल ना पड़्या कर तू। फिर? इसी बाळक में बैठा है क्यों सै तू? यार, तू सजी करी। अरे मन्नै के रखा है? यो ए काम सै मन्ने बुढ़ापा में तन्ने टोंदा हांडी जां। हाँ? मैं न्यू कहूँ बाबू, तन्ने मेरी बेइज्जती करी है पांच आदमियां में। बेइज्जती? इज्जत भी मान्ने है। भीतर मार ले, मार ले, मार देख ले फिर। राम राम कर रहे हैं मन्ने वे, पांच हुसकारे हैं मेरे। शनि देव कोनी तू। ठीक है। ठीक है, आगे मार। पड़ेगा देखा तू। अच्छा, जम्पादा हो गया। हे भगवान। तन्ने तो दो झेले की जितनी छोड़ी बाबू, मेरी छोड़ी हो तो बता। मार ले। ठीक है। मन्ने पंगा कर, क्यों दुनिया तमाशा दिखावै है? क्यां तै जुलूस काढ? मरे भीतर। न्यू बता दे। जुलूस तो मेरा बाबू ने काढ़या था मेरा। तेरा रोज का काम हो रहा है, कदे डिग्गी में तै ले आऊं सूं, कदे सड़क पर ठा के ले आऊं सूं। तो तेरा कौन सा मतलब था उड़े मेरी बेइज्जती करने का? बेटा, अच्छी संगत कोनी वा, बुरी सै। गल जागा भीतर तै। मन्ने बेरा है। हाँ, के बेरा है? जै तन्ने बेरा हो ना, तो तू उल्टे काम नहीं करे। रात ने कित था तू, हैं? पी के ना मूत, अर तू पंचायत घर में पड़्या था। तो शर्म सै क्या तेरे? भाई, मेरे बाबू की भाषा बोल। अरे तोली बाबू ना हांडदे ने, शर्म कोनी आंदी तन्ने? बोलना था, टेटवा भी। एक बार भीतर का, तू बयान की कौन सोच, थोड़ी बयानी भी सै। हाँ, कितने पैसे आओगे? शर्म आओ सै। का बयान मेरा है, कौन होंदा इसने? तू मर जाए, किते कट्टा बीमारी है कौन ने? अरे रो बाबू यो, ब्याह करना इसका। काम करना कोनी, दुनिया की थोड़ी कंपनी में लाग रहे सै, सुथरे कमाओ सै। हाँ, बलबीर छोरा का था, इसने घाल दे। भाई, तेरी होटल करवाओ, के इसने घाल दूं? नाम है मेरा बलबीर के छोरे पर के, तो मेरा आगे काम करे। हाँ, रोज अखबार में आओ सै, हरीश खिन्नू का छोरा, बहुत बढ़िया सै। मजदूर रखूंगा, मजदूर। मजदूर ऐसे तो मैं। अरे, मन्ने बेरा तू किसे मजदूर रखेगा? मजदूरा तो भुंडे हमने कर देगा, भीतर मर ले। ओ जमाए। बाबू, तू मेरे गले चक्कू भी किधर दिया? ओए। माँ। हाँ। इब इस घर में वो ही होगा जो तू चाहोगी। तू चाहा करती ना कि इस घर की वंश बेल चाले, बालक होवे, तेरा बेटा दूसरा ब्याह कर ले। मैं जाऊँ माँ आज अपने घरां। अच्छा। मेरा क्या करेगी? मेरी बाहण का हाथ मांग के ल्याऊंगी इन खातर। बहुत बढ़िया बात भाभी, तन्ने कति बढ़िया बात सोची आ तै। अरे या बात तो बेटी हम पहले ही ना कहा थे। इब देख तू अपने ते हिसाब लगा, तू के चाहवण आगी, अक इस घर में सुख शांति हो, हैं, बालक खेल रहे हैं। अरे कोई बात कोनी होती, किसे लुगाई का ना होते तो, ठीक है। अरे इब ती तो मैं ब्याह दूँ है, पर सिर्फ न्यू डट रही हूँ, अगर तेरी बाहण आवेगी ना, हाँ। तो बात और ढाल की है। और थारी दोनों बाहणां की बढ़िया तो बनेगी। हाँ। हैं, एक दूसरे का दुख दर्द भी समझो। अरे वा बाहर की आओगी, वा के कुण किसी होगी, तेरे पंजे लागण दे के ना लागण दे। और? अग्नि, इब न्यू है, तन्ने भी आड़े ठिकाणा है, हाँ। और तेरी बाहण ने तो सही सै। तो माँ, वे मानते कोनी, तम उन्हें समझा दियो। किसने? कौन ना मानते? तेरा भाई ना मानता। बेरा के है, हाँ। लुगाई चाहवे ना, तो आदमी धोरै कुछ भी मनवा सके है। और फिर थोड़ी ही चिंता हम कर लेंगे या, हाँ। हम समझा देंगे। समझा देंगे, तू अपने घर क्यां तै बात कर। बस। हाँ, तो मैं कह आई तेरे भाई ने भी, मैं आज जाऊंगी अपने घर। अच्छा, बस उन्हें समझा दियो तुम। समझा देंगे। और बेटी, जब आवेगी ना और बालक हो जाएंगे, तो इसका भी मन बदल जाएगा। और? कोई दिक्कत वाली बात ना रहे। हाँ, हाँ। हैं? और यो तो तन्ने घणा बढ़िया सोचा, मैं तन्ने कहूँ, जिंदती रह, भगवान तेरे जिंदगी लावे घणी लंबी। लायक बहू के तो ये लक्षण हो हैं। ये हो। हाँ, तो कर ले तैयारी। देखिया? आती जा। जा, अरे सुनती होगी, भीतर भी ना गई है इब्बे। पाछे बतला लेंगे, इब्बे लिकड़ लेण दे ना। अच्छा, मैं तो न्यू कहूँ, अच्छी बात है, भाभी ने बढ़िया सोची। घणी तारीफ करण की जरूरत ना है, इब्बे इसने लिकड़ लेण दे। इसी का मूड फिरते किमे ना लागता। मोटी आप सै अर मोटा ही दिमाग सै। मन मानना के बेरा भीतर जानती है, न्यू कह दे, मैं तो ना जानती। हाँ, ना जानती, न्यू तो थोड़ा लात मारांगे, thank you बोलेगी। हाँ। आज तो मैं राजी हो। माँ, मंजू, रीना। मंजू। ठीक है तू? हाँ। आजा भीतर। माँ, माँ, देख कौन आया। राम राम। राम राम बेटा। ये गेट क्यों बंद करा है? संजय नहीं आया? एकली थी माँ या तै। ना माँ, थारा बटेऊ कोनी आया, एकली आई हूँ। हूँ तो ठीक ठाक है बेटी। बस ठीक का तो माँ बेरा ही है तने। के करां बेटी? ओ, मेरा बाबू आ गया। रीना, ठीक सै बेटी? राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। ठीक सै बाबू। के बात हो? बैठ जा। की माड़ी माड़ी बोली है? ना बाबू, ठीक सूं। आजा बैठ जा। मैं पानी ले आऊँ बाबू। बेटी, की बात सै बता। बात का तो हमने बेरा है कोन्या। बाबू, और तो क्यां की कमी कोनी, जो सी कमी सै थारी बेटी में वो पूरी ना कर सकती मैं। म्हारी बेटी में कोई भी कमी कोन्या, उनकी सोच गलत सै। ना माँ, सोच क्यों गलत सै? अगले के भी एक छोरा है, उनकी भी उम्मीद जुड़ रही थी मेरे तै, वे उम्मीद तो तोड़ ए दी ना मन्नै। तन्नै क्यों तोड़ दी बेटी? ये सब तो परमात्मा के हाथ में है। न्यू बता, बहू में कमी जरूरी है, अगले के बेटे में भी हो सके है। हाथ धो के इसके पाछे लाग रहे हैं, बस रो ना बेटी। सारी नसीब की बात सै, जड़ै परमात्मा राखै सै ना, ओड़ै आदमी रहणा पड़ै सै। तो ये किसे के आगे कोन चालै इसकी। तो बाबू, यो नसीब खोटा तेरी बेटी का है, उन सब का यो मानना है बाबू। अर मैं एक उम्मीद लेके थारे धोरै आई हूँ माँ, इस नसीब नै तम दोनों ए सुधार सको। पर इसमें तेरा के खोट है बेबे, तू क्यां तै रोण लाग रही है? हम के तेरे तै दूर हां रीना? हाँ माँ, बेरा है तम मेरे तै दूर कोनी, जब मैं तो इतनी बड़ी उम्मीद लेकर थारे धोरै आई हूँ, निराश करके ना भेजियो माँ। ए बेटी, बेबे खातर चाय बणा के ल्या जा। ले आऊँ बाबू। ल्या बेटी। बेटी, हम तन्नै अपणी जान तै भी कोन्या नाटां, पर रीना मैं कुछ समझी नी, तू के कहणा चाहवै है? माँ, जान कोनी चाहिए मन्नै, मन्नै मंजू दे दो। मंजू? मैं झोली करूँ बाबू, मंजू नै मेरी झोली में घाल दो, मेरी बंस बेल चाल जाएगी। किसी बात करै रीना बेटी? तो के करूँ माँ, सारे डॉक्टरां नै जवाब दे दिया। होश तो में है तू, के कह रही है? मैं माँ ना बण सकती बाबू। ए बेटी। अर उन्नै बंस बेल चलाणी है अपणी, अर न्यू बताओ, जब उसका ब्याह किते और करवा दिया तो थारी बेटी तो मैं रुळ जाएगी ना माँ। मेरी बेबे नै मेरी झोली में घाल दो। रो ना बेटा, रो ना। ऊपरले पे भरोसा रख, मेरी बेटी बूढ़ी थोड़ी होगी। खत्म हो लिया माँ भरोसा, कुछ कोनी हो सकता। हाथ जोड़ूं बाबू। ए बेटी, ए रोवै क्यों सै? भगवान भरोसा रख बेटी, देख, इसी बात ना, बालक हो जाएंगे। देख, रमेश की बहू थी, हैं? उसके डॉक्टर डूक्टर नाट गए थे, हो गया छोरा फ्री में। तेरी मौसी नै 16 साल में दी थी छोरी। और? ना माँ, इतना सब्र कोनी आज के टाइम में माणसां में, इतनी बाट कोई कोन देखे माँ। अर इसे 16 भाग थोड़ी हैं थारी बेटी के, अक मेरी सुण लेगा भगवान। तम या छोटी अरदास है माँ मेरी, ये पूरी कर दो, मंजू नै दे दो। तू रो ना। अरे बेटी, मैं बात करूंगा तेरी सासू तै। ना बाबू। ठीक सै। इब किसे से बात कोनी करणी, मैं कह के आई हूँ अपणे घरां। वो मानण आली लागै है, उसके एक हाथ का डंडा लाग रहा है, न्यू नी बेरा वो के कहंदी, के कह दे है। अरे बाबू। बेटी, तू के कह आई ओड़ै? बाबू, माँ, मंजू तै मैं आप बात कर लूंगी, बस तम हामी भर दो। बेटी, लुगाई सब कुछ बाट सकै, पर अपणे आदमी नै नी बाट सकती। किसी बात करै रीना तू? ना माँ, फिर मन्नै किस गेल्यां बाटणा है? अपणी बाहण नै ले जाण लाग रही हूँ। अर बाबू, हथेलियां पर राखूंगी मंजू नै, कोई कमी कोनी होण दूं बाबू उस घर में। रीना बेटी, उसकी जिंदगी का अपणा फैसला कर सकै वा, इसमें हम कुछ नहीं कह सकते। हाँ तो माँ, मैं बात करूंगी ना, मैं झोली फैलाऊंगी। अर मन्नै बेरा वा मेरे तै बहुत प्यार करै, नाटै कोनी, तम तो हाँ भर दो। हम तो तेरे गेल्यां हां बेटी, म्हारे तै के देखी जा है बेटी रोंदी होई। बस तो माँ, चल, मंजू तै रसोई में बात करूंगी मैं आज। ठीक सै बेटी, कर ले। आजा, चाय पाणी पी ले। गेल्यां भी ना आई वा सासू रांड आई, ना बटेऊ आया। ए माँ। एकली काढ दी जाडम छोरी। उन्नै क्यों कोसै है? हे भगवान। उनकी कोई गलती कोन्या। किसे खेल दिखावै सै तू? हाँ? सब नै फल बांटै है, के मेरी बेटी की तरफ तै फल सिमट गए के तेरे? मतना रुवावै मेरी बेटी नै परमात्मा, मतना रुवावै। मंजू। हाँ माँ, मैं चाह ल्याऊँ थी, थम आड़ै आ गए। कोई बात ना, पी लूंगी चाह भी। पर बेबे, मैं तेरे तै कुछ मांगण आई हूँ मंजू, तू देगी मन्नै? तू इतनी उदास क्यों हो रही है? सब ठीक हो जाएगा। अर तू मांगण की बात कह, आज तै नाटी हूँ मैं तन्नै क्याहें नै? बोल, के चाहिए तन्नै? देखे माँ, कहूँ थी ना, नाटै कोनी, तन्नै लेण आई हूँ मैं। मन्नै लेण आई है? तो चाल नै, नाटै कौन है? इतनी सी बात बाबत रोण लाग रही है पागल। मंजू, या न्यू ना लेण आई, ज्यूकर तू समझ रही है। माँ, चाहे क्यूकर लेण आई हो, देखिए क्यूकर रोण लाग रही है। बता, मेरे बाबत कितनी दुखी हो रही है, ना काम चाल रहा होगा उड़ै, मैं चाल पड़ूंगी कोई दिन। कोई दिन खातर नहीं, हमेशा खातर। हमेशा खातर? ये किसी बात करण लाग रही है रीना तू? मंजू। हाँ माँ। संजय गेल तेरा ब्याह करवाण की कहवै है रीना। माँ, रीना, माँ झूठ बोलै है ना? ना, ना मंजू, झूठ कोनी बोलदी। तू पागल हो गई के? तू के कहण लाग रही है? मैं अपणे हाथां तेरा घर उजाड़ दूं, हैं? घर कोनी उजड़ै है, मेरा घर तो बसा देगी तू, जै या बात मान लेगी तो। तन्नै तो बेरा है, तेरी बेबे माँ ना बन सकती। अर तू उड़ै चालेगी ना, तो उनकी वंश बेल चाल जागी। ए, पागल, कड़ै सोण लाग रही है वंश बेल के चक्करां में। तन्नै बेरा है, एक लुगाई सब किमें बांट सकै, पर अपणा आदमी ना बांट सकती किसे गेल्यां। मैं तेरी गेल्यां बांट सकूं, तू तो मेरी बेबे है ना। म्हारे दोनों के भीतर तो एक खून है ना। किसी बात करण लाग रही है? या खुशी मन्नै दे दे, मैं जोड़ी करूं, मैं जो तेरे आगे तो पाँव पकड़ ना, ना। मैं बहुत उम्मीद तै आई हूँ, खाली हाथ मत भेजिए मन्नै आड़ै तै। बस रीना, और ना रो बेटी, कोन्या देखी जांदी मेरे को। देख, रोवै ना रीना, ठीक सै, अगर तू ए राजी है ना, तो मैं ना नाटूं, मैं ना देख सकती तन्नै दुखी। और चाल पड़ूंगी मैं तेरी गेल्यां। हाँ, चाल अपना पड़ूंगी। दुख होवे। अर बेबे का समझ में आ गई या बात। आ गई ना माँ, देखिए, तू और मेरा बाबू तुम्हें दुखी हो रहे थे। चल। बाबू तो चल। खुशखबरी दूंगी, बाबू मान गई मैं। बस इब रो ना, चा छाण ले बेटी। बेरा ना ठीक है कि यो सब गलत है, पर कह दिया मन्नै तो इब देखी जाओगी। राम राम बेटा, आ गया? हाँ। और सारे ठीक सैं ना घरां? बढ़िया, हाँ। अच्छा। अरे संजय, ओ संजय, खाट खूट ल्या बेटा, किमे होक्का भर दे, बटेऊ आ रह्या। हाँ, हाँ। अर किमे दूध दाध घलवा दे, जाड्डा हो रह्या है। राम राम जी। बैठ जा बेटा। होक्का भर ले। के करण आया है? किसने बुलाया है? रेखा ए, आजा। देख आ गया तन्नै लेण, शर्म तो ना आई होगी? माँ, एक बार सुन तो लो मेरी भी। के सुन ले तेरी? लो जी। हैं? तू आया के सुण साड़ै? जब मैं तेरे तै नाट कै आई थी अक तेरी माँ रांड मेरे पायां में नी पड़ लेगी, इतना मैं आड़ै डटूं कोनी। ये मेरा के खोट सै इसमें? मेरा खोट तो बता। ना तेरी चालती ना फूकती ना, हैं? क्यां तै ठा कै आ गया टंडीरा? ए माँ। जिस घर में लोग की चालती ए नहीं हो, लुगाई नै छतवानता हो, उसमें अपनी छोरी नै घाल दूंगी के मैं? माँ, घर आए माणस के अरे तू चुप रह भाई, तन्नै ना बेरा है इसका। छोरी रो तन्नै के बेरा मेरे ऊपर के बण रही सै? ए, जब घर बसाण खातर आया, यो चाली जा इस गेले। मन्नै कोनी बसाणा इसकी गेल्या, इसनै घर बसाणा आवे के? भाई, तन्नै बाहर हो रही है के तेरी बेबे? माँ, बात बाहर ही कोन्या। बस तो चुप रह, तेरा बाबू भी चुप बैठे है ना, चुप रह। हाँ। बेटी, इतना सूधा बटेऊ मिल रहा तन्नै, बसा ले घर। इतना सूधा लागा तो तू चला जा, तोड़ ले इसका लत्ता। हाँ, मन्नै जरूरत ना सूधे बटेऊ की, बटेऊ इसा होणा चाहिए बाबू, जो अपनी लुगाई का स्टैंड ले सके। ए सारे काम करेगा, ढूंढ बसा ले अपना। अच्छा। करेगा? मेरा घोसण कढ़वा के के करेगा यो? ना, तेरी माँ नै इतना भी लखण कोन्या। अरे बहुआं पे कोई हाथ ठाया करे के? न्यू बता, तेरी बेबे का मारे। वो हरामजादी नै एक बार भी न्यू आई दया, जो उसकी कूख की होवे, उसकै भी मार दे है वा। जब मर्द माणस थप्पड़ चट्टू मारे दिया करे। मर्द माणस तो है। मारे भी कोना। हाँ, तो तू मरवाण लाग रहा अपनी माँ धोरै कह कह के, भर दे गिरबण, भर दे गिरबण। ए माँ, बस ना, देख, घर आए माणस का सिर नहीं काट्या करते। तू खड़ा हो, ले खड़ा रे। ए, के तू ला रखे हो, छोरी मारो, बोला। ए, चल, चुप हो जा। खड़ा हो तू इब। बेबे। संजय, जा बेटा, फैसला कर दे। मार लिया। फैसला कर दिया माँ। बद्दर पी लिए तो। तू चुप रह रही, मन्नै इससे बात कर लेने दे। सौ बात का एक तोड़, वा गुंडी रांड जब ती मेरे पायां में आके माथा न टेकेगी, मैं जाऊं कोनी। बस। बाबू बावली बात क्यों करण लाग रह्या सै? नू भी होया करे कदे? होण नै तो सब किमी हो ज्या, मेरी बेटी में दुख पड़ रह्या सै, के करां नू बता फिर? तो फिर दूनी क्यों दुखी करे सै उसनै? रोज चोटी पाट्या करेंगी इनकी आपसरी में, कदे छोटी सी बात मान रह्या इस बात नै। भाई, मैं तेरी भी कोन चालै, मेरी भी कोन चालै। ऐसा कुछ कोनी हो जिसा तू कहन लाग रहा है। रीना, मन्नै खूब दाऊं बेरा इन बातां का, समझ माई बात था तो छोटा जरूर सूं, घणी समझ है। मंजू इब समझदार हो रही है, बालक कोनी रह रही, इन्हें बुरा भला सब क्यां का बेरा है। भाई, मैंने फैसला कर लिया है, मैं जाऊंगी रीना गेल्या। है, तेरा दिमाग खराब हो रहा है बावली। अरे वो के सै, वो किमे राजा महाराजा सै, वो दो दो लुगाई रखेगा? किस जमाना में जीण लाग रही सै माँ? को करे सै बाबू आजकल नू? भाई, फिर इसने कोन्या जीण दे अगले। एक बात बता ने। घर की वंश बेस कौन चालेगी, कौन रखेगा भाई, नू बता दे। मैं नू कहूं बाबू, फालतू बात ना करे। और जो उसमें किमे कमी होगी तो उस बात का कौन जिम्मेवार सै? अरे नू बता मन्ने, तड़के ना मेरी जगह और किसे ने ले आया वो, फिर के करेगा, के रहा होगा तेरी बेबे का? रख ले। कड़ै बड़ गया छोरी, नू बता दे फिर। अरे बाबू, वो तो कंधा ए कोनी, उसते तो ऊपर तो होकर आ रही हूँ मैं। ये तो फिर किमे ना किमे कमी उसे में सै जी, बिना कंधा हो। और मैं तो नू कहूँ बेबे, हाथ जुड़वा ले, पाँव पकड़वा ले, लेकिन यो फैसला ना ले तू। ना भाई, ये तो मंजू भी मान गई, तू भी मान जा, माँ बापू भी मान गए। ए बेटी, हम तो तेरे गेल सां। देख बाबू, ठीक सै। मैं तो इस फैसला से सहमत कोनी, बाकी करो थारी मर्जी का, मैं बताऊं बात, मेरे या बात कोनी समझ में आई। रीना, तू रोवे ना, इसने कोन्या बेरा। 24 घंटे तू नशा में रह रहा है, हैं? फैसले आवे तेरे समझ में? भाई, म्हारा आ रहा फैसला समझ में, ठीक सै। जरूर रहूं, पागल ना हूं माँ, ठीक है? और इतनी भी ना पींदा मैं। चा पीणी है तन्ने इब? चा पीणी है के? यू चा पीवेगा। ना पीवै तै। फालतू टांग ना अड़ाया कर। ए बेटी, काम सारे सुथरे बन जाए, चा पी ले, चिंता ना कर। छैल बसाओगी ना भाई, गलत बात करने का बेरा कोनी ने। ठीक। भाई, सब किमे ठीक हो जाएगा। छाती पर छड़ा गाडण लाग रही सै तू। ना, इसा कुछ कोनी हो, बस तुम मन्ने नाड़ा ना मारो, राजी होके ने कह दो मन्ने ले जा। या बेटा शौक में कोनी लेण आ रही, या भी मजबूरी में आई है, कुछ सोच के आई होगी। माँ, कोई मजबूरी कोनी, तू जमाना तो देख ले कौन सा चल रहा है, के मजबूरी होती इन बातां की, क्यों समस्या नई पैदा करो हो? पहले दुख हो रहा, मैं तन्ने कहूँ और दुख मना गेर बाबू इसने। अरे भाई, सुख हो जाएगा, या छोरी जा बसा, कोन्या कड़ै बाजी माचेगी, कोन्या दूसरी ले आओगा वो, या छोरी घर में कोनी बैठेगी, ठीक है, मान्या कर। मेरा तो समझ तै बाहर बात या, बाकी थम जाणो, थारा काम जाणे। ना तो सोच ना करे, मैं चलूंगी ना तेरे गेल्या। और देख, माँ बाबू भी राजी हैं। ठीक सै, चल माँ। इब तो मंजू ने हाँ भर ली, इब ना रो मेरी बेटी। ठीक सै बेटी। बादल छंट जाएंगे तेरे। बाबू, ले चा पी ले तू। ए, किसी चा पी ले, ब्यान कौन सा मोड़ पर ले दी परमात्मा ने। के करे फिर, या तो मजबूरी है। आ गई बेटी। नमस्ते बेटी, नमस्ते। जिंदी रह, सुखी रख भगवान। भाभी, अरे, ठीक है। हाँ, चल। यो काम तन्ने घणा बढ़िया कर दिया। भीतर चल। अम्मा तो तड़के की बाट देखण लाग रही हूँ। और क्यों, न्यू कहते आज आवेगी। चा चढ़ रहा था म्हारा, माँ बेटी आ गई। तो ऐसा मुंडा। क्यां की चिंता ना करिए, कत्ती राणी बनकर रहिए, सारे तेरी आर टेर बजावेंगे, कोई टेंशन भड़क किम्मे भी हो, मेरे तै बता दिए। बस भाभी, जिसकी इच्छा है ना, वा इच्छा पूरी कर दे। घणी बड्डी कोनी, एक भतीजा दे दे फूल सा। हम तो आस लाए बैठे हैं बेटी, इब कै साल हो गए, इब रीना का तो बेटी का होणा होता तो होए लिए है, इब तो ये ना होया तो आगे के उम्मीद सै? और तू के बैठी है, किमे चा पाणी ल्या दे। ल्याऊं माँ, दूध गरम करके ल्याऊं। के ल्यावै है? कर दिया ना तन्ने वो काम। तो के गलत करया मैंने? मैं बता के गई थी ना, मेरी बेबे ने लेके आऊंगी मैं। ठीक करया तन्ने यो। और कुछ गलत ना करया माँ, समझाया कोनी तुमने? अरे समझाया था, क्यां तै अक्कल पर पत्थर पड़ रहे हैं तेरे, हैं? मंजू, मेरी गेल आ तू। माँ, कदे यो ना किमे सा कह दे, चली जाओ आड़े तै। किम्मे ना कहवै, समझ गई? और कहवैगा तो हम बैठे। हम क्यां खातर? हाँ, हम अपने आप देख लेंगे, हम। सर पर तो ना जाण देवां। हाँ। एक बात बता मंजू, या तो पागल हो रही है, इस गेल्या तू भी पागल बनेगी के? तो के बात होगी जीजा, मैंने किमे खोट कर दिया के? जीजा भी कहवै है, और फिर रिश्ते ने भी तार तार करण लाग रही है, शर्मा ले किमे। मैं क्यां नाम की शर्मा लूं, जब मेरे बेबे ने दिक्कत ना है किमे? तेरी सारी जिंदगी खराब हो जाएगी। जिंदगी तो ऊं भी खराब हो रही है, आप क्यों टेंशन ले रहे हो इस बात की? जब मैं रहण आली, मेरी बेबे राखण आली। ना, आड़े कोनी रहना, चल मेरी गेल्या, तन्ने थारे घरां छोड़ के आऊंगा। मैं कोन्या जाऊं किते भी, मैं तो इस घर में रहूंगी। और मेरी बेबे अपनी मर्जी ते ल्याई है मन्ने, और मैं भी अपनी मर्जी ते आई हूँ। मेरे माँ बाबू ने भी हाँ भरी है। थारा सारे कुणबे की अकल पर पत्थर पड़ रहे हैं के? किसे के भी समझ में ना आ रही के? मेरा सारी बात समझ में आ रही है जीजा, इब थम भी जिद ना करो। आए माँ, कदे वे घणे छोह में आ जावें उसने, वा घर ने चली जा। कोई किते ना जा। कर ली ना तन्ने अपने मन की, पड़गी तेरे कालजे में ठंड? मैंने जो कुछ करया, आप खातर करया है। के मेरे खातर करया है? अरे उसकी सारी जिंदगी खराब हो जाएगी। ना, ना। अरे किससे का के मैं खराब रहा हूँ ता? कोई फैसला लिया तो सोच समझ के लिया गया होगा। अर क्यां तै आनाकानी कर रहा भाई तू? घर के बड्डे राजी है ना, कहती क्यों ना तू? कहण तो लाग रही, जब तेरी माँ भाण को फैसला लेंगी, गलत लेंगी तेरे खातर? और मेरी बेबे ने भी, मेरे घर के ने भी, सारे ने राजी होकर भेजी है आड़े। बस तो फिर, देख, और क्या चाहिए तन्ने? इब तन्ने यो सब कुछ ठीक लागे है, लेकिन आगे चाल के तन्ने दिक्कत बनेगी। आगा पाछा किसे ने देखा है के? हैं? फिलहाल में जियो। फिलहाल में। ऐसा कुछ कोनी होगा, दोनों भाण को हंसी खुशी रह लेंगे हम। अरे तू पागल हो रही है, एक म्यान में दो तलवार कदे रही है के? रही क्यां नी कोन्या, पहले राजे महाराजे कितनी कितनी लुगाई रखा करदे। अर एक बात बता, छोड़ तू राजे महाराजा ने, तन्ने न्यू बता, म्हारे बारे में सोचना सै कि नहीं सोचना है? जब सोचना सै ना, तो आदमी कुछ भी कर सके है। यो फैसला ठीक कोना बरमा, बाकी थारी मर्जी। म्हारी मर्जी तो या है भाई, वा आड़े रहेगी। ठीक सै फिर। रह जाएगी। हाँ, एक आध दिन में अपने आप मान जाएगा, घणी भुंडी शक्ल बनाने की जरूरत ना सै। आप मान जा। कण लाग रही हाड़, तू क्या नाम की रोवे बेबे? ना, ना, कोनी रोती मैं। किमे चाह पानी दे दो उसने। और तू थोड़े छोरे तै दूर रहिए, जब उसमें मोह पड़ेगा। हाँ, तू आगा पाछा हांडी जागी तो वो क्यां ने उसने देखा था। उसके सारे काम जो अपने आप कर देगी। रोटी राटी घालना, लत्ते लाते पकड़ाने, सबके माँ उसने कराने दिए। हाँ। ठीक सै, कदे आगा आड़े आड़े के खड़ी हो जाओ ना, फिर ल्याण का कोई फायदा भी ना सै। फायदा ना है। हाँ। और आज पाछे तू आड़े म्हारे माँ बेटियां धोरै सोइए। हाँ, ठीक सै, जा। भाभी, क्या होया? बेरा ना, जी घबरावे। माए! खुशखबरी भाभी, जी जाती घबरावा है, टेंशन ना ले। क्या हो गया? माँ, बुआ तो दादी बनने वाली सै। सच्ची है? हे मेरी बेटी। न्यू कुमार सही से ना। अच्छा, हे, किमे नींबू का पानी ल्या दे। आ बेटी, ऊं तो ठीक सै ना? हे बाप, परमात्मा, हे बालक, बालक हो गया। मैं बुआ बनने वाली हूँ। हाँ। सच्ची? अरे हाँ, मौसी बनेगी तू। ए बेटी, सच्ची है। बनूंगी माँ, बड़ी मम्मी बनूंगी मैं, बड़ी माँ। ए, मम्मी मामी किमे ना होया करे, मौसी तो मौसी मौसी हो है। और एक बात बताऊं तने, मेरी भाभी तै दूर रहिए, तेरा तो परछावा भी बुरा सै। और मैं तने कहूँ, थोड़े दिन अपना घरां चली जा ना, तो अच्छा सै। माँ, क्या हो गया? क्यां तै इकट्ठे हो रहे सारे? अरे, खुशखबरी दे दी तेरी बहू ने। पापा बनने वाला है तू। अच्छा। हाँ, अरे देख, मन्ने कितने दिन हो गए न्यू कहती ने, "रे बेटा, कर ले रे, कर ले रे, रे ब्याह कर ले रे।" पर मान्या नहीं, आखिर में मान्या। और देख ले, राम ने बढ़ते सुन बढ़ते ली। सुन ली। हैं? हाँ, तो इब तो मान गया। हाँ। अभी तो मैं भी घणा राजी हूँ, और या भी राजी है ना मंजू? अरे बेटी, तेरी बेबे की तो बुझ जाए मन्ना, इसने तो बहुत आत्मा रुआई, बहुत कायल करे। मैं तन्ने कहूँ, जिसा इसने करया ना, इसा कोई ना करियो। और तन्ने तो म्हारी वा इज्जत राखी है। मेरा सच्ची बताऊं, आज न्यू समझ में नहीं आ रही, तन्ने कड़ै बैठाऊं, सिर पर बैठाऊं, खोया पर बैठाऊं, कड़ै बैठाऊं। धरती में पाए ना टकरे माँ। हो रे। ए, डट जाओ इब माँ, इब इसका खाण पीण का ध्यान रखिए। अच्छी अच्छी चीज, फल फ्रूट, सेब, संतरे, कीवी, और स्याणी जो भी तन्ने अच्छा लागे, ज्यां ने भी मन करे, मेरे तै बता, मैं ल्याऊंगा। मरते ही बता सकै है भाभी। मेरी बात सुन। तू तो ए, रुक जा एक बार। देख, तू तो ले ये फल फ्रूट और जूस, हाँ। और घर में जो बढ़िया बढ़िया होगा ना, वो हम बना के खुआवांगे। हाँ, हाँ, कती जमानो कसता चा चढ़ रहा है। मैं बना दिया करूंगी माँ। तू तो चुप रह, हमने तेरी परछाई भी नहीं चाहिए इसके ऊपर, पहले बताऊं हूँ। हाँ, दूध दाध का विशेष प्रबंध रखिए माँ। सुनो ना। के? मैंने को डट जा, के कहती मैं, के मैं खाण पीण का लियाऊं इस खातर, जी ठीक हो जाएगा। मन्ने लागे है, इब मेरी इस घर में किसे ने जरूरत कोनी। इब तो अड़े रहेगी ना, बोझ ए बन कर रहेगी। सारे कितने खुश हैं, और तो और तेरी बेबे कितनी खुश है। और के कह के लेकर आई थी, हाथां पे रखूंगी। पर आज दिक्कत क्यों हो रही है मन्ने? ना, मैं अपनी बेबे की जिंदगी में रोड़ा नहीं बन सकती। बस रीना, एक रास्ता तेरे धोरै, एक रास्ता। पागल हो रही है, के करण लाग रही है यो? मर जाण दे मन्ने, मेरी जरूरत किसे ने कोनी। तू बाहर आ। मन्ने जीना कोनी। तू बाहर आ। सुन तो। बाहर आ। क्यों तमाशा बनाण लाग रहे हो? सब कुछ ठीक होण लाग रहा है। एक बात बता, मरे तै सब कुछ ठीक हो जाया करे? और के, किसे ने जरूरत कोनी मेरी। आप भी खुश हो, मंजू भी खुश है, घर में सारे खुश हैं। अरे, तन्ने तो बहुत तक अजय हार मान ली, हैं? जब तो बड़ी न्यू कहा करती, अक ना मेरी भाण है, मन्ने कोई दिक्कत कोनी होवे। अर मन्ने पहले बेरा था, अक या नौबत आओगी। ना, इसी कोई बात कोनी। अरे, मन्ने मेरी बेबे तै वादा करा था, मैं रोड़ा ना बनूं उसकी जिंदगी में, मैं अपनी जिंदगी खत्म कर दूंगी, तम हंसी खुशी अपनी जिंदगी ने जियो। अरे मर तो कोई भी जा, जी के दिखा ने तू। माँ! कोनी इतनी आसंग मेरे में। तो तन्ने पहले समझाया करता ना मैं, तेरे कत्ती समझ में कोनी आई। क्यां तै रिंगे है या? देख, या मरण पे मजबूर हो रही है, मरण लाग रही थी, जहर खा थी, मन्ने बचाई है। ये क्या करना? अरे खुशी बर्दाश्त होवे है के इस पर? होवे कोनी पता। हाँ। तो मैं तो खुद ने खत्म करूँ माँ, सब हंसी खुशी रह लेंगे, इन्हें बचा ली मैं। तेरा के दिक्कत सै भाई? मरा तो मरण दे। एक बात बता माँ, क्यों मरण दूं? ब्याह नहीं कर रख्या इसकी गेल, या मेरी किमे लागती कोन्या? फिर ब्याह करके कौन सा न्यारा छोरी, चुप हो जा, तू अपना तो बसा ना सकती, म्हारे घर में पंचायतण मत बने, चुप रह। तो या तो चुप हो जाएगी, इब सब किमे ठीक हो रहा है तो क्यों पटमेली तार रहा है? के ठीक हो रहा है माँ? मतलब तो माँ, तो हमने बालक बालक चाहिए, मेरी बेबे की कोई वैल्यू नहीं इस घर में। या बेशक मर जाओ। जान मर रहा है तो हम के करां? न्यू बता, हमने इसकी गोली दे दी, अब फांसी दे दी। कम तै कम न्यू तो ना बोलो। या पहले भी थारे एज में टूटी, इसने यो दूसरा ब्याह करवाया, पर यो ब्याह कोन्या। असली सच्चाई मैं बताऊंगा थारे तक के है। के है? तमने बालक चाहिए था ना, पर यो बालक मेरा कोन्या। तेरा कोन्या? तेरा कोन्या तो फिर किसका है? मंजू, तू इब बालक है, तू नहीं समझ रही, तन्ने ना बेरा अक तू यो फैसला गलत लेण लाग रही है। बालक ना हूँ जीजा मैं, सारी बातां का ज्ञान है मन्ने। अर यो गलत फैसला तो मन्ने बहुत पहले ले लिया था। वा तो मेरी बेबे आ गई, ज्यां तै मेरी जान बच गई, ना तो मन्ने तो बहुत बड़ा कदम उठा लिया होता इब ताईं। के गलत कदम उठा लिया होता? जीजा, मैं एक छोरे तै प्यार करया करती और उसकी बातां में इसी आई कि वो मन्ने धोखा दे के चला गया और उसका अंश आज भी मेरे पेट में पलण लाग रहा है। और या बात मैं किसे तै बता ना सकूं थी, मन्ने भीतरे भीतर खाण लाग रही थी या बात। और मन्ने तो न्यू सोची थी जीजा कि मैं मर जाऊंगी, पर मेरी बेबे मन्ने आड़े ले आई। इब जे थम भी मन्ने आड़े तै काढ दोगे तो मेरे धोरे तो मरण के सिवा कोई रास्ता कोनी। इब सोच लो थम के करना है, के ना। मंजू, तू चिंता ना करे, न्यू कहा करे ना, जो कुछ हो अच्छे खातर हो है। मैं तेरी बेबे तै बहुत घणा प्यार करूँ हूँ, उसके रहते सहते मैं दूसरी लुगाई कान्या लखा भी ना सकता। अर रही बात इस बालक की, इसने मैं अपनाऊंगा अर अपना नाम दूंगा, क्योंकि बालक मेरे घरक्यां ने चाहिए है। अर फिर सुथरा सा छोरा देख के तेरा ब्याह कर देंगे। अर टाइम आण पे सारयां के आगे सारी बात मैं बता दूंगा। देख लो जीजा जी, मेरे नाम के तो थम भगवान हो। इब जो फैसला करना है वो थारे हाथ में है, ना तो मैं तो जिंदे जी उए मरी बैठी तू चिंता ना करे। बेरा पट गया ना माँ? अर ईब इसने थारे धोरे एक मिनट नहीं छोड़ूं, अपनी ने लेके चल्या जांगा। अर मंजू, आज भी मैं अपनी बात पे हूँ, इस बालक ने मैं अपना नाम भी दूंगा अर तेरी किते और शादी करवा दूंगा। आजा। चल। तू भी म्हारी गेल चल। पर न्यू कित जाओगा? जब तू अपना नाम देगा। हाँ। तो यो बालक आड़े रह लेगा इसकी गेला। और? थारा बालक हो जाएगा और इसने आड़े तै ब्याह देंगे किते। बहुत खराब माटी करी माँ तुमने इस लुगाई की। भाई, हम भी के करां, पोता पोती का मोह इसा हो है, न्यू भूल गए किसे की भावनाओं गेल्या क्यूकर खेल्या करे, क्यूकर ना खेल्या करे, अगले ने कितना का अच्छा लगता होगा, कितना का भूंडा लगता होगा, ये सारी बातें भूल गए थे। अर बेटी। ना माँ, हाथ ना जोड़े, मन्ने बेरा है, तुम अपनी जगह पर ठीक थे। जिसमें जितनी बुद्धि हो, उतनी ए तो बरतेगा। मेरे में इतनी ही थी। अरे रेखा। आ भाभी, मन्ने भी माफ कर दिए। हाँ, माफ तन्ने जब करेंगे, जब तू अपना घर बसा लेगी। अरे चली जाऊंगी। चली जाएंगी। चली जाएगी। और भी बहुत रास्ते हो, हमारा दूसरा ब्याह है। ऑप्शन थोड़ी ना हो बालकां खातर, अनाथ आश्रम में तो भी ल्या सके।